होथे। अभी धान पान मिंजात, इतना पिटही बतात हों, काकरो बियारा मत घुसे करो। तो जय जोहार संगवारी हो। चलो सुबह सुबह अपन मन पीथन अभी चाय, फिर गैया मन ला दइहान पहुंचा के आबो संगवारी हो। आज एडिटिंग करत रहेंव ना, सुबह सुबह उठ के एडिटिंग करे लगत रहिस हे, काबर रात का नींद आइस त मैं सो गया हूँ आधा ल करके। तो सुबह बेड़े रहेंव और फिर एडिटिंग वगैरह करके अपलोड करके अपन मन ए डहन आथन। तो अभी बज गए 7:30 के ज़्यादा हो गए हैं मोर ख्याल से, है ना। 8 बजे तक काम ला निपटाए लगही, काबर नहाए ल भी लगथे सुबह ले। तो फिर चाय यहाँ पे तैयार है अपन, मस्त आगी में बनथे संगवारी हो हमर घर के चाय। ऐसे मोरे बर ए का सबो, एक कन अउ बचे, पी लूँ तुमन। चलो संगवारी हो, चाय पी डरे, अब गैया पहुँचा के आथन अपन मन ए। धोई। हाँ, तोलू भोलू मन, वो मन निकल गे आगू। से बंधा गे मया डोर, रोज के भगा के आथस डोकरी तेहा, टुंगुर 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 वो। अरे गुंडुल, नहीं भगाए, अब नहीं भगाए का? चल ना देखथों आज कइसे दुर्गा मैया। पूरा धमेला वमेला टोट डरिस हा, भोंगरा कर दिस गा। छे! हट! कलवा बैठहूँ कथों त, हाँ, ऐसे। खुश रहो, खुश रहो। सूर्य नमस्कार करत हस ना रे? हाँ, ऐसने करथे का? हमर पारा के सीधा साधा कुत्ता। कलवा दड़ावन। ए कल्लू, कल्लू रे, कलवा। सुन नहीं मोर बात ला तो। कलवा, देख तो चेहरा ल देख तो। करिया करिया आवत देख ना, भारी हरामी हे, मोर बात ला नहीं सुन। साजडॉन। चलो रे, चलो, खाना खा जाना हो। चल दुर्गा मैया, चल बेटी। हाँ, चलो। देखो संगवारी हो, आप मन ल दिखाए रहेंव काली जुवार, बिमल भाई मन ह धान मिंजाई चालू कर दे हे दे, दोबारा लौटावत पेरा ला। तो मस्त धान वान भी सकला गे हे, बियारा के काम चलत मस्त। चलो संगवारी हो, दइहान पहुंच गए। जय श्री राम, जय भोलेनाथ। जान देथन गरवा मन। संगवारी हो, आप मन ला दिखाए रहेंव काली जुवार कार्य होही करके, देख सकते हो अतना हो गए हे अभी, पूरा होने वाला है यहाँ पे। चलो संगवारी हो, अभी नहाए बर चलथन और 8 बज गे, मोर ब्लॉग भी आ गिस होही, आप मन एंजॉय करत होहू और मैं हा ए डहन ब्लॉग बनात हूँ। तो चलो अभी कपड़ा वपड़ा पकड़थन और निकलथन अपन मन। तुमन कैसे आगो फेर रे डहन? हैं? तोर मम्मी ल खोजत भगोड़िन दाई ला? हैं? ए भगोड़िन दाई, कहाँ से वो कभी जा, अब दइहान में मिलही तोला, वो पहाटनीन ह हे मंगाए रहिस मोल कांसड़ा, तोर मम्मी ल बांधे बर, समझत हस? हाँ, मामूली समझथो तुमन ह। रोज दिन भगा के आवत हे, ओकर संग घूमे ल जात होथे। अभी धान पान मिंजात, इतना पिटही बतात हों, काकरो बियारा म मत घुसे करो। एमन बियारा म जाके घुसरथे, मन सीधा न रे, अटैक करथो नहीं तुमन तीन झन। वो मोटू सन में, अउ नहीं कथस। निकाल ना देखते, मुंडी। पितिया। नहीं, वो वाला काटे हों और एक ठो न होही तेला काट रहे थे शायद, यहाँ इंचे रखे रहो। ए वो, अहर माड़े हे, नहीं कचा हे, कहाँ कचा हे? का बनाते? जल्दी भून तब फिर मैं खाऊँ फिर। तो डब्बा रख दी ना, नहीं तो। का डब्बा? खाना डब्बा। आओ यार, खाना डब्बा नहीं लाने हो ना? कहाँ के है हो तो अभी इच्छे का? खाना डब्बा ना। मैं लात हूँ। पूरी, हट रे, हट रे, हट रे, साइड दे रे, साइड दे रे, साइड दे रे, साइड दे रे, तोलो। तू कहाँ जाते मुंडी? चला, आजा। आजा। अरे भूरी। ले, जा मांज दे, तब तक मैं भात भूंजत हूँ। हो गई सस्ता। ठीक है, हो गया। हल्दी बहुत ज्यादा हो गई, हल्दी, हाँ। और पिचपिचा टाइप से होत वो, पिचपिचा टाइप से होत। गरम गरम निकालो, गरम गरम खाओ। खाथन अपन बघारे भात, है ना, फ्राई, भात फ्राई कथे। चलो संगवारी हो, खाना पीना हो गए, अब चलथन वो घर में और तैयार होथन और निकलथन सीधा काम में। चलो संगवारी हो, अभी काम ले आ गए हन और कपड़ा लत्ता धरथन, वहाँ चलथन, फ्रेश होथन, फिर आप लोग मिलथन। ए तोलू, मैं तोला। जबे जबे देखे हंव तोला, कैसे कैसे। हाँ जी। हैं? सब लोग बुला के। संगवारी हो, फ्रेश हो गेन, अभी खाना खाथन अपन मन। और आज तो टिफिन ला भुला गे रहेन, बैग ल भुला गे रहेंव, आधा बीच में गेंव तो याद आइसे। तो इंचे नाश्ता वास्ता करे हन, तो पेट भी खाली खाली लगत हे। तो का साग बने हे तो मस्त खाथन और दिखाथन आप मन ला। भाई खुला रथे तेकर ले। का वेज सब्जी हे का सुबह वाला? सुबह वाला हे तो मत देतेस वो। हाँ, मोला मैं नहीं खाऊँ। चलो दे, ओला पार्सल करे रहन, मोला चटनी दे दे भले। ऐसे। अरे, एमे डालना, ओमे का डाल? अब ओमे के ला ते निकाल ले का। दे। अतना कन भात ला कौन खाही? थोड़ा सा निकाल देबे का। देबे दे दिन त। बस, हो गया, हो गया, हो गया। चलो संगवारी हो, चटनी और भात खाथन, काबर कि सुबह के सब्जी रहिसे, का हरे वो? चुरचुटिया हे का? चुरचुटिया। चुरचुटिया हे, मैं नहीं खाए करूँ चुरचुटिया। चलो संगवारी हो, खाना हो गया। हादे मन ला देखो, हादे। चुरदुंग चुरदुंग चबात चबात मस्त बैठे रथे करना रे। ठंडी नहीं लगे तुम्हारा? ठंडी? एक दूसरे रौंद के बैठे हो हैं, चपक चपक के। पीछे रे मोटी टोलवा। रात में चलथे मस्त कबड्डी यहाँ पे। चलो संगवारी हो, घूम फिर के आ गए हैं संगवारी हो, लेकिन आज आगे के ड्राइंग ला अपन मन ह नहीं करन, काबर कि आज थोड़ा सी समय के दिक्कत है ना, जल्दी से एडिट करे लगही और सोए लगही। कल सुबह ले मोला अकेला जाम तोड़ना है बगीचा जाके, है ना, तो जल्दी से सूत के आराम करे लगही, काबर काम में जाता तो फिर ऐसे ऐसे टाइम हो जाते हैं। तो जाम ला पकड़ के भी डाहन काम में भी जाना है अपन ला, है ना। तो चलो संगवारी हो, ये व्लॉग ला यहीं पे खत्म करथन और मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप लोग कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। बिल्कुल लाइक कर दो संगवारी हो, वीडियो ला अच्छा लगिस होही ता, और नहीं लगिस होही तो फिर कोई दिक्कत नहीं। जय श्री राम, राम राम, जय जोहार।